रात की धड़कन जारी रहती है, सोते नहीं हम जिम्मेदारी रहती है। अंडाल थाना प्रभारी मेघनाथ मंडल अपने कार्य कुशलता के लिए लगातार सुर्खियों में बने रहते हैं। आसनसोल दुर्गापुर पुलिस कमिश्नरेट में मेघनाथ मंडल को जो भी जिम्मेदारी सौंपी गई बखूबी उसे अंजाम दिया। फिलहाल अंडाल थाना प्रभारी है और एक बार फिर अंडाल थाने को बड़ी सफलता मिली है। उनके नेतृत्व में अंडाल थाने के तरफ से मंगलवार शाम एक कार्यक्रम कर 40 लोगों का खोया हुआ मोबाइल और साइबर क्राइम के तहत लोगों से 9 लाख ठगे हुए रुपए वापस लौटाए गए। इस दौरान यहां मौके पर एसीपी पिंटू शाह, साथ ही सीआई पिंटू मुखर्जी, अंडाल थाना प्रभारी मेघनाथ मंडल उपस्थित रहे। इस दौरान एसीपी पिंटू शाह ने क्या जानकारी दी, क्या कहा, आइए ये सब कुछ जानेंगे विस्तार के साथ। অনুষ্ঠানে উপস্থিত আছেন আমাদের মাননীয় এসিপি অন্ডাল স্যার, উপস্থিত আছেন সিআইবি স্যার, ওনাদের যথোপযুক্ত সম্মান জানাই। উপস্থিত আছেন আমাদের মিডিয়া সকল বন্ধু, দাদা এবং ভাইরা, তাদেরকেও ধন্যবাদ জানাই, শুভেচ্ছা ও অভিনন্দন জানাই। আমাদের অন্ডাল থানা, বিশেষ করে আসানসোল দুর্গাপুর পুলিশ ও পশ্চিমবঙ্গ পুলিশ আপনাদের সেবায় সবসময় নিয়োজিত। আপনাদের সমস্ত রকম সহযোগিতায় আমরা সব সময় সদা জাগ্রত আছি। আপনাদের এই ছোট্ট আজকে যে ফিরিয়ে দেওয়ার অনুষ্ঠানের মাধ্যমে আজকে আপনাদের এখানে ডাকা হয়েছে এবং বিভিন্ন সময় যাদের সাইবার, আজকের দিনে আমরা দেখি যে সাইবার প্রতারণা অনেকে প্রতারিত হন, তাদের সেই সাইবার প্রতারণার কিছু অর্থ আমরা বিভিন্ন সময় ফিরিয়ে দিয়ে থাকি এবং আজকে তার কিছু সিম্বলিক বা প্রতীকী চেকের মাধ্যমে ফিরিয়ে দেওয়া হবে। সারা বছর ধরে এটা চলে। যারা এসেছেন সকলকে আরো একবার ধন্যবাদ জানাই। সকলকে আমরা খুব তাড়াতাড়ি এটা আপনাদের যে মোবাইল সেগুলো ফিরিয়ে দেওয়া হবে এবং যারা প্রতারিত হয়েছেন তাদের চেকগুলো আজকে প্রতীকী চেক দেওয়া হবে। গিয়েছিল সর্বমোট আমরা আজকে প্রায় 9 লক্ষ টাকার মতো বিভিন্ন যারা বেনিফিশিয়ারি তাদের কাছে তুলে দিতে পেরেছি। আর যেই মোবাইল হারিয়ে গেছিল আমরা গোটা 40 মোবাইল আজকে তাদের হাতে ফিরিয়ে দিতে পেরেছি বিভিন্ন লোকের হাতে। এগুলো কতদিনের মধ্যে রিকভার মানে এই ঘটনা কখন ঘটেছিল? মানে 1 বছর? না, এগুলো এই বছরের 2025-এরই ঘটনা। 2024-এর যা ঘটনা ছিল সেগুলো আমরা মোটামুটি রিকভারি করে আমরা অলরেডি খুব তাদের ফেরত দিয়েছি। আর এটা 2025-এ এই ঘটনাগুলো যে কটা আমরা আজকে ফেরত দিলাম সব 2025-এর ঘটনা। এগুলো দীর্ঘদিন এবং সবগুলো এখনো আমাদের হয়নি রিকভারি, যেগুলো আমাদের হয়েছে আমরা দিয়েছি। দিনের দিন বেশি না, দিনের দিন মানুষের যেভাবে মানুষের থেকে খোয়া যাচ্ছে, আমাদের রিকভারি হারটা আমরা মানে পরিসংখ্যান অনুযায়ী দেখতে পাচ্ছি রিকভারির হারটা কিন্তু আমাদের বাড়ছে, যে রিকভারিটা কিন্তু বাড়ছে। আমরা একটাই বার্তা দেবো, সেটা আপনাদের মাধ্যম দিয়ে আমরা বারবার বলেছি যে এখানে আপনাদেরও একটা ভূমিকা আছে, মানুষকে সচেতন হতে হবে। আপনারাও সেই কাজটা করুন। আমরা বিভিন্ন প্রোগ্রামে গিয়ে মানুষকে সচেতন করার চেষ্টা করি যে সাইবারে প্রতারণা, একটু নিজেকে যদি মানুষ সাবধান রাখে তাহলে এই প্রতারণাটা হবে না। এটা জন্য আপনাদেরও ভূমিকা আছে। सर, इंस्टाग्राम में एक साड़ी का मैंने पेज की, जैसे सर ने बोला अभी सीताराम फैशन, उसमें मैंने ऐड देखा था तो हमको पसंद आया था तो हम उसको परचेज किए थे। 699 उसका प्राइस था, तो 699 पे भी मैंने किया था। उसके बाद भी वो लोग आपका जैसे कुरियर चार्ज, पोस्टल चार्ज, शिपिंग फ़ी एक्सेट्रा एक्सेट्रा बोल के उन्होंने बोला कि इतना लगेगा इतना लगेगा। हम ठीक है, तो वो लोग बोला कि आप दे रहे हो लेकिन आपको वो पैसा वापस भी मिलेगा। ऐसे कर देगा, हमें ठीक है पैसा वापस मिलेगा, कोई बात नहीं। तो ऐसे जब हमको समझ में आया तो ऑलरेडी बहुत सारा अमाउंट ऑलरेडी चल गया था, तो मेरे पास ऑप्शन नहीं था। तो हम अपना हस्बैंड के थ्रू यहाँ आके बोले नियर अबाउट आपका 9 लाख का फ्रॉड हो चुका है। तो जब यहाँ हम ये किए, मतलब रिपोर्ट करवाई, केस फाइल हुआ, सब कुछ हुआ। तो अंडाल थाना 1.5 लाख
उन्होंने मुझे अभी तक रिकवर करके दे दिया है और क्रेडिट भी हो चुका है मेरे अकाउंट में। लास्ट ईयर जून में हुआ था। अंडाल थाना को थैंक यू बोलना चाहेंगे मेरे को और मेरा हस्बैंड को सपोर्ट करने के लिए। जब भी मैंने फोन किया इन लोग को, इन लोग डिस्टर्ब नहीं हुए थे। ऑल टाइम मेरे को मेरा फोन रिसीव किया है। ईच एंड एवरी डे इन लोग हमको हेल्प किया है। कोई टाइम नहीं, जब भी फोन करते तभी रिसीव करते। मेरा नाम शोमा। सन ऑफ बंगाल के माध्यम से हर खबर आप तक सबसे पहले पहुंचाई जाती है। सन ऑफ बंगाल जहां यूट्यूब, फेसबुक और वेबसाइट हर जगह पे है। हमारे यूट्यूब पे आप देखिए सन ऑफ बंगाल की खबरें। इसके अलावा सब्सक्राइब कीजिए, फेसबुक पे जाइए, फेसबुक पेज को फॉलो कीजिए। इसके अलावा हमारे वेबसाइट पर भी जाकर आप देख सकते हैं हर तरह की खबरें सबसे पहले। जी हाँ, हमारा वेबसाइट है www.sonofbengal.in। धन्यवाद।